एक वात जसे को ध्यान करन सांभाळ। म तमने सुरुवातीन भी एक वात को तो, भजन करणो मार धंधो छेनी सनी। छेनी, छेनी। हम कॉलेजेन हेते जन सोबत रेते ते जन सनी देख मेलो मन मराठी कविता करेरो, अभिनय करेरो, हम वो काम करते थे। मॅडमेन मालम छे से वाते ते जन। पण मराठी कविता करतू करतू मन गोरमाटी करणू लागो। हाव। अबाल सनी बोलतू बोलतू केला, "नाही रे, तू मराठी करतू तो," केला, "ई कनाती करेन चालू कर दिनो," केला। वा, वा। ई करणू पडो सनी मन। ई कांई छ, भजन कहा करणू पडो? हाव। उ भी तोन कारण पूछू। कारण भजन मन करणू पडो जाणन। आणि भजनेर माई जतरा गोरमाटी एके जाग बेसेच नी सनी। दुसरी वडी बेसे। दुसरी वडी कती बेसे? हा, हा। आख्या रात काढना कची है। वा। अब येनून जर मन मालम छ, आत बेटे जको बिन घर सुते जेन भी जगार जर हेणो नी, अब रामू महाराजन म जर आधो तास नाटक किदे कांई? सारीम जागण डिग्री। तमार जे घर जागरे जको वनून भी हम आत बलाला छा। हाव। हाव भी मन जमच। पण मन वाटच वोर माई मजा छेनी आप। करताय मन वाटो की ये समाजेन कांई तरी देणू काळेर गरज छ रे। छ, छ। हा? हाव। जे समाजेन जन्मेन आये छा नी, हाव, वो समाजेर कांई तरी देण। भलो करणो। तुकाराम महाराज कच, ज्या कुळी जन्म घ्यावा, त्या कुळाचा उद्धार करावा। देख। तुकाराम महाराज जर केतो हूँ, जे कुळेम जन्मेन आये छो, तम वो कुळेरो उद्धार जर न किदे तो तमार जन्मेन कांई अर्थ छेनी। छेनी, छेनी। पण हाई वात मन जन कळी जन मन आयो, म भी तो जन्मेन आयो छू। हाव। पण म कुणसे कुळेम जन्मेन आयो? कुणसे? म तो गोरमाटी कुळेम जन्मेन आयो छू। पण मार गोरमाटी कुळेरो उद्धार कु करतू आयो मन? वा। कारण सरपंच भजन करतू आयो। हाव। कारण म कांई केरो छू? मारा गोरा कुळेरो कुचो इतिहास। आता कमा दिले ओ भूगोल राजा। भजन कांई केरो छू, भजने मायर एक एक शब्द जरा ध्यान करन सांभाळ लीजो। वा, वा। भजने मायर एक एक शब्द घणे महत्वेर छ। अच्छा। म केरो छू या, चांदा प चढगे कोरी कोर। हा। मार गोर बंदा कार रेगे लार? कार रेगे? तम मत रीजो वांदे मरे। जगाडो निंदेना। जगाडो निंदेना। लोक कत चलेगे? चांदा। चांदा पच कोनी उत्तम भ्या। मंगळेप चलेगे। लोक मंगळे प्लॉटिंग लेरे छा। ले रे ले। जागा वत्त जान पकड रे छा। हा। आणि हमार गोरमाटी केरे छ, शास्त्रे मन, अध्यात्मे मन, आणि येमा एकेमेकेम लड लडन हम कांई करे? परेशान। अरे हो, तमेन कांई मिळालो जेर माय? अरे लोक किम लड रे? हा। ध्यान कर लीजो, ई के सारू लड रे? ई घराणो देखो, चव्हाण साहेब SP वेगे। ज्वारी छिचापरे नोकरीन लगाना के। हा। आणि घराणो देखो कत चलेगो। कत? कारण म केरो छू, तम हानु लड लडन घरेम बेसगे। बेसगे, बेसगे। आणि एकलो माटी ये चव्हाण कटमाळेर माय आवगो। हा। देखो येरो दिवलो कत चलेगो। आणि हाई वात कतेती बणी रे? हा। ई वात शिक्षणेती बणी। वा, वा। कारण म केरो छू मा भजने मायर वात, की चांदा प चढगे छ। हा। आणि म तमेन का केरो छू? लोई सारू लोई बळ जाव। आपणो परको जन कळ जाव। पच का रोच वांदे मरे? जगाडो निंदेना। जगाडो निंदेना। हा। तमार निंदडी जगाडे सारू आयो छू। वा। आणि तम आचे पद्धतीती सांभळन लियो, ई अपेक्षा करो छू म। वा, वा। कहा? हा। तो भजनेर माध्यमे माहिती म तमेन कांई तरी देन आयो। हा। मार गोर कुळीरो कुचो इतिहास। गमा दिने जे भूगोले वास, पच सांभळो गीदेना रे। जगाडो निंदेना। जगाडो निंदेना। हा। कुण छो तम? कतेती आये छो तम? तमार इतिहास भूगोल कांई छ रे? हाई तमेन के सारू आयो छू म, जसे को ध्यान करन सांभळे जाओ। वा। का? हे जे पपडी तू। हे, हे, हे। पपडी तू चालो गाडी, चालो गाडी, मलक मटार नवा, तू मलक मटार नवा। ए हीरा भारी का कोठारी, कोठारी, रामे, रामे। तू नमे नमे। हमेना छोड़ना दूसरो दीठे, हमेना छोड़ना दूसरो दीठे, तमे बताई अन सटकर तू पटकर तू जागे रे चटकर। वा भाई, वा भाई, वा। अन लंडी बोचे गोरा करा गोरू आई, गोरा करा गोरू आई, गोरा करा। लंडी बोची ना गोरा करे जानी रे। हाव, हाव, हाव। एक वात ध्यान करन। हॅलो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाय रे बे। हा, वायर निकळ जाय थोडा। Okay, okay. म भजन काई केरो छू तसे को ध्यान करन सांभळो। गोरमाटीर माई ज कोणी येन केणावट कच बापू। केणावट केन कच? केना। ये की कोण? हा, ई को वात्रा मत। हा, हा, ओके। केणावट केन कच याडी जसे को ध्यान करन सांभळ लेजो। हा। गोरमाटीन काई कच? जी बबडी तू चलोकडी ये, चलोकडी ये, जरा मलक मठारान बोल। हिरा भरीच कोठडी ये, कोठडी ये, जरा दमे दमे ती खोल। वा। गोरमाटीन केगे। केगे। ई काई कच केणावट? काई? केणावट म्हणजे आबाल म पुस्तक दिनो तो तमने गीता। वो गीता माईर एक एक श्लोक रच नी। हाव। जू गोरमाटी माईर ये श्लोक। वा, वा। जन तमारे एक कुणसी पुस्तक कोनी लकाय ते जन गोरमाटी मस्तकेम लकन चलेगे गोरमाटी। चलेगे। अन काई केवो? काई? ए बाईयो, जी बबडी तू चलोकडी ये, चलोकडी ये, जरा मलक मठारान बोल। हाव। बाईन के, नायक नसाबी बे जावा, हाव। अन केणावट का? का? जी बबडी तू चलोकडी ये, चलोकडी ये, जरा मलक मठारान बोल। हिरा भरीच कोठडी ये, कोठडी ये, जरा दमे दमे ती खोल। ए पेटेर माई हिरा सरीकी वाते सपाट जाणू करतानी केणावट केगे। केगे नायक नसाबी। अन बाईनच का के? हाव। ई बी घण महत्वेर वात छ। बाईन येरे सारू के? के। कि तम देखो। हा। लढाई झगडो घरेर माई जर हेतो होणो। बरं। हा। केती वच? के? बाईती वच क माटीती वच? बाईती। बाईती वच। हा। अन गाळी जर माटी दच क आंगाडी बाई दच? बाई दच। बाई काई कच मालम छ तमेन? हा। तमार सामू कच क न कच, हमार सामू तो कच। काय? माटीन काई कच मालम छ? काय? अन तू तार बापेर हुईस तो आजोबेन मारन देख कच। हा। कच, कच, प्रत्येक माटीन कच ये। कच, कच। माटी सरीको माटी रेच, ऊ वर बापेर शेत केरोच बजू। वोन वाटच जर बाई न मारो म। हाव। तो म मार बापेरो छेनी। छेनी। मेल दे, तू तार बापेर हुईस तो मारन देख। अन जर तू तार बापेर नाहीस, मारीस मारस कोनी। मारस कोनी। पण वोन रीस आव जाव जू तम्या। हाव। माटी उठच। जे हाते माय जे रुमणाती काई, लोटाती काई, दी तीन बक, बक, बक मेल दच, एके मिनिटेर माई बाटी बारी खाल लेन शांत बे जाव। हाव। मार बाप कागरीच कची। देख। देख, ध्यान कर लेजो, तम मुंडेती बोलो छो। तम मुंडेती बोलो छो। अन पुटो मार खावच तमारो। हाव। मुंडो बोलच अन पुटो मुंडो बोलच, पुटो फडावच। अन पुटो फडावच। हाव। पेनार काळे डोकरी डोकरा उत्तम ब्या काई मार। हा, वो जे हातेम पडतो। जे हातेम पड जेती मार। जेती मार, हाव डोकरी। पण होटो बोली कोनी। होटो कोनी बोली जना डोकरी। पण वतरा मार खाव। हाव। वरन पेनार काळे माई डोकरी डोकरा असे एके जाग बेटे तमार सरीक माते वाळ वेते सरपंच। हाव। अन वो बेसन काई के? काय? ए या, जी बबडी तू चलोकडी ये, चलोकडी ये, जरा मलक मठारा। हसाबे, हसाबे ती बोल। हिरा भरीच कोठडी ये, कोठडी ये, जरा दमे, दमे ती खोल। ये पेटेम वाते कुरेणो? हाव। हाय पेट म्हणजे तमार वकेलडी सरीको रेणो। रेणो। वकेलडी देखो तमार। काई काई 12 मिनार जतरी बला सला वाते रे जको आपण वो केरडीम फेकाचा। अन ओरे माई पाणी छोडन सडा नाकोचो। हा बा। सड जाव जन ओरो खात बण जावच। आपण खात बणगो कतो तम खेतारी नाको, पच कस देखो खेतारी 5000 तमार। जू तमार कन वाते एकांदी के देणो या, एवढी तांडे माई खबर रेणू, ओवडी तांडे माई खबर कळा नाकोचो तम। जना। सारी सारी रात। हा, CID छो। CID सुद्धा मन वाटच पाकिस्तानेम सनी काई चालरो छ ई कळाय सारू जर खबर दे रेणू तो बाईन के देणू। के दे। तांडेम काई चालरो जको खबर के देणू येनून मालम। मालम, मालम। ब्यातोन कळच का? हा, हा। ई कस तो मालम छ काई? काई? तुला यार बोडी धासगीच कच। जनाच के दे। देख येनून खबर। हा। अतराच कोनी। हा। येरे कोन काई हेगोच येरे सुद्धा येनून खबर। मालम रच। करताई गोरमाटी पेनावा कतरा हुशार वेते। अरे वेते। करन के जीभ बडी तो चलोकडी ये, चलोकडी ये, जरा मलक मठारन बोल। हीरा भरी कोठडी ये, कोठडी ये, जरा दमे, दमे। दमे ती खोल। दमे दमे ती खोल करन के, अन दुसर केणावट के गोरमाटी। काई? काई के? सत्कर पत्कर जागेर जतकर। लंडी बुची दूर करन, गोर माई गोर कर। देख, काई वात। कती बी जायस, गामेन जाईस, हाव। तालुकान जाईस, वा। जिल्हान जाईस, हाव। ऑफिसेन जाईस, कती बी जो, जे 6 वर्ष को रेस, अन हेरा आवगो तो तू गोरमाटीर नाही रेस। देख, केला। सत्कार, पत्ते। इमानदारी ती कर, पत्ते ती कर। वा। पण जागेर जत कर। हाव। अन लंडी बुची आये जेन दूर कर, अन गोरमाटी माई आवगो तो गोर कर, करताणीन शिकवाडी दिने तमेन। दिने। कतरी आच वात के या? घण आच वात के। के? के? पण ओरे आंगेर एक शिकवाडी दिने जो कोनी तमने के जाऊं तो सको ध्यान करन लीजो। हा। काई के? हा। अन वो वात तमेन कळी छाय करन केरो छूं। हा। हे जी हो बाबाडी तू। हाव, हाव, हाव। करन भिया मारी भेंडो, शेवटेर केणावटेन गोरमाटी काई के गजो को पूछू मा। का? कनाई, कनाई, गीतार एक एक श्लोकेर ऊपर महाराज 3-3 तास कीर्तन करस तरी आपणेन अर्थ कळेनी। कळे। अन गोरमाटीन केगे जको बी केणावटे अशी छ की वो 3-3 तास चिंतन किदे तरी सरपंच अर्थ कळेनी। काई कच वो? काई? देखो गोरमाटीन माई केणावटेन काई केवो। काई? वडगे तीतर पकडा गे मोर। जेरे पकोडाम हिम्मत लंडोर। खुंदा गे, सडगे, मरगे ठोर, बापू मरगे ठोर। अन जेरे मातेम वचारेरो जोर, वो लंगे नदिया बणगे बोर। देख, काई वात? गोर केन कच जकोणीन गोरमाटी केणावटेन केगे। केगे। कारण कहा? हा। दादी तांडेर माई जर वयस्कर हेणू दादा, हा। अन दादी, हा। कोई भी घर आये तो तम, काई कच ये मालम सांगाडी? काई? कोई भी घर आये तो। वा। ए, तू कोरची गोरची कच। हाव। आयेवाळे मनक्यान काई कच डोकरी? गोरची, गोरची। गोरची, गोरची। अन जर उ के दिनो नी टाइम, गोर छू करन। आजो। आजो। बेस। पाणी। पाणी पी। बाटी खो। ओरे बाद पूछिये कशेन आये तो। देख। खरान, अतरा मिठास छ रे ये गोरमाटीर माई। हाव। करताणीन केरो छू म, तमने ध्यान कर लीजो। गोर केन केणो? केन? अन कोर केन केणो? वा। कोर म्हणजे कोर काई केन का जमाना? कोर बाटी। हाव। कोरो पेच। म्हणजे जे प काई लखाय कोनी वन कोर केणो। अन जे प लखा मेलोच काई? वन गोर के। हा। देखो कसे मातेवाळे ते गोरमाटी। घणे। विचार जे करच नी, वा। आणि चिंतन जे करच, हा। वोन गोर कच। वा। आणि गोरमाटी ये विचार करेवाळ हेते, चिंतन करेवाळ हेते। हा। कारण 5-5 हजार वर्षेर बाद काई हाळो जको येनून कळतो तो। अंगाडी के देते ते। ये काई जाण्या कोनी हेते, ये काई भगत कोनी हेते, हा। पण खल करेवाळ हेते, देख। माथेवाळ हेते। हा। कारण तो गोरमाटी अतरा हजारो वर्षेती जी बस्ती आय। हा। कतेती आय? कतेती? कूं आय? जको तमने केरो छु म, जसो को ध्यान कर लीजो। ए सिंदूर काटी वसे गोरमाटी। वाह भाई, वाह भाई, वाह। अन गामे पीछे ते गोरूरी। पछ तू हिंदू बाळा तू आय। बाळा जाईयो तू हिंदू बाळा तू। ए, सिंदूर काटी वसे गोरमाटी। ए गामे पीछे ती गोरूरी धाटी। पछ तू हिंदू बाळा तू आय। बाळा जाईयो तू हिंदू बाळा तू। ओ आची चुडोरी वात पुढेरी। वा भाई, वा भाई। ओ आची चुडोरी वात पुढेरी। ए बोला, बोला, बोला। अरे बाई, बोला किया तू। बाळा जाईयो तू हिंदू बाळा तू। आव, आव, आव। वात केरो छु म, जसो को ध्यान कर लीजो। हा। कैक वेळेस आई भजन बोलतो, हा। कैक लोकून लाग जावच करन केरो छु, तम माथेवाळ छो, समजदार छो, लखे पढे छो, करन तमेन संदर्भ केरो छु इतिहासे माय। ओ सिंदूरे काटी वसे गोरमाटी। वा, वा। अन गामेती छेटी गोरूरी धाटी। हव। अन पछ कू हिंदू बणो रे तू। बण जारियो कू हिंदू बणो रे तू। देख। अब तमार माथेम प्रश्न पड़े घणो, कू काई बणे छा? अन कते हेते तम? कता? सिंदूरे काटी, सिंध प्रांत। अफगाने ते निकले ते हम बस गए हिंदुस्तान। वाह। जड़े हमारी गड़ी वत है वो हिंदुस्तान। अब कू केणु दुनियान हाई समझान। पाकिस्तान हमारो छ। पाकिस्तान हमारो छ। ऊट खाईस। कू के? करन केरो छु, जरा ध्यान सांभळजो। आज एक वात के। के? आचमण जावजो, पचमण जावजो। हाय। तू या बदान गर मत जो, बटे उडोला रे गोराई। अरे जो रे जो रे गोराणी राखोर, बटे उडोला रे जोराई। याडी मनाव, वाह, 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 क्या बात है। बाप मनाव। ए भिया, अरे मनाव रे नगरीर लोक, बटे उडोला रे जोराई। अन रे जो रे जो रे गोराणी राखोर, बटे उडोला रे जोराई। करन केरो छु म, जसो को ध्यान करन सांभळ। वाह, वाह, वाह। हाई निस्त म टेर कच येन गीदेन। ई लेंगीर चाले तमार होड्यांग मांडो छु, पण गोरमाटी येन टेर कच। जुने डोकरी डोकरा रेगे जको आप टेर बोलिया, महाराष्ट्रेर माई म धुंडो छु। एक फक्त तीन चारच लोक रेगे डोकरी डोकरा। वो भी आप शेवटेर घटका मोदरे। हा। वो चले जाय, जन हाई केवळ हमने कोई छेनी। कारण म ऊ डोकरा केरो जको टेरे माईर वात तमेन केरो छु। काई कचू? काई? आचमण जावजो। पचमण जावजो। पचमण जावजो। हा, अबदा मन नगर मत जो, बटे उडोलो रे जो। की आचमण म्हणजे काय? काय? पचमण म्हणजे काय? काय? अभी म महाराजेन प्रश्न कोनी कररो, हमार गोरमाटीर माई महाराजेन हानू एकेमेकेन प्रश्न करेर सवय छ। म प्रश्न कोनी कररो, म प्रश्न ही केरो छु, उत्तर बी केरो छु, तमेन ध्यान कर लिजो। का? आचमण म्हणजे चार, पचमण म्हणजे पाच। पाच। आणि चार अन पाच खंड। नऊ। आणि करताणी गोरमाटी केते। नऊ खंड धरती फरते आये। हेल, हेल। नऊ खंड धरती फरते आये, हेगे चाबेदार। लगा दो नैया पार सेवक जी, लगा दो नैया पार। ओ लगा दो नैया पार सेवक जी, लगा दो नैया पार। हाव, हाव, हाव। कारण म केरो छु, ई पुस्तकेम लखेल काई वात छेनी। छेनी। गोरमाटी मस्तकेम लख मेले छ। काई के मेले छ? आचमण जावजो। पचमण जावजो। पूर्वे सामूर चार खंड, पश्चिमे सामूर पाच खंड। तम लखे पड़े छो सात, ये नऊ खंड। ये पृथ्वी तलेर ऊपर नऊ खंड छ। आणि ये नऊ खंड धरती फरते आये। देख सनी गोरमाटी काई करे। ई खंड कतरा छ? नऊ। नऊ। आणि ये नऊ खंड धरती हम फरते आमेले छा। नऊ खंड धरती फरते आये, हेगे चाबेदार। लगा दो नैया पार सेवक जी, लगा दो नैया पार। वाह, वाह। तेरेर माई केरेच डोकरी डोकरा। आचमण जावजो, पचमण जावजो। आचमण म्हणजे पूर्वे सामूर चार आणि पचमण म्हणजे पश्चिमे सामूर पाच। ये नऊ खंड धरतीरो हिशोब गोरमाटी लगान के मेले छ। वाह। कना के मेले छ ये? कना? जना गे जना। वाह, वाह। कारण म भजन केरो तो तमेन काई, सिंदूरे काटी वसे गोरमाटी। वाह। अन गामेरी छेटी गोरूरी धाटी। हवे। वचकू हिंदू बणो रे तू। अन बंजारियो कू हिंदू बणो रे तू। कू बणो? आगेर गिदेर माईर कडवा माईर केदू छू तमने काय। हा। ए हडपा मोहना नायकेरो पाडो। मारे हडपा मोहना नायकेरो पाडो। बोला, बोला, बोला। बोला बेटी बोला रे कोई। बंजारियो कू हिंदू बणो रे तू। हाव, हाव, हाव। करण केरो भिया मारी भेनो। मारे हडपा मोहना नायकेरो तांडो। ऊ नामेती भुलागो रे कू। बणजारिया कू हिंदू बणो रे तू। हडपा नायकेरो तांडो कुणसो अन मोहना नायकेरो तांडो कुणसो, दोई खुने के जाऊं छू, तम इतिहासेर अभ्यासक छो। हडपा पाकिस्तानेम छ, गडगो जको शहर। हाव। आणि मोहना नायकेर तांडेन मोहनजो दड़ो तम वाच मेले जको। वाह। ई हडप्पा आणि मोहनजो दड़ो ई संस्कृती इसवी सन पूर्व 2500 वर्षे पूर्वी आणि इसवी सन पूर्व आबद चालू जकोणी 2500 कम भरती 5000 वर्षे पूर्वी गोरमाटीरो इतिहास जीवतो ये पृथ्वी तले फक्त गोरमाटीरो। वाह, वाह। दुसरो केरी छेनी। छेनी। आणि वो तांड जको आब सिंध प्रांतेम छ, आणि वो सिंध प्रांत आब पाकिस्तानेम छ, आणि वतेर जे दी नगर सापडे ते नी, वो गोरमाटीर ते। ये अरुण पवार कोनी केरो, ये जगे माई सारी इतिहासकार केरे। आणि तमने ढूंढेर छ म्हणो नी, एक दिल्लीर माई जको म्युझियम छ, आणि दिल्लीर म्युझियमेर माई जको हडप्पा आणि मोहनजोदड़ो उत्खनन करतो काई काई वस्तु लाभी ती, वो आज भी जीवते मेल मेले छ। वाह, वाह। तम जान देखन आओ। म एक मिना ओर जान अभ्यास करन आयो छु, देखन आयो छु आकी ती। कारण केरो छु म तमेन, यो खुने तमारी छ रे। अच्छा। सिंध प्रांतेम हेते जको हडका तमार छ रे। हा। आणि ये हडकार सारी अभ्यासक जर केरे हणो की ई गोरमाटीती DNA जुळो छ, तो પછી ये देशेर माई पेलो रेवाळो कुण छ? कुण छ? ए देशेम पेलो पग मेलेवाळो कुण छ? ये देशे निर्माण करेवाळो कुण छ? कारण गोरमाटी जकोणी धर्म तयार कोनी किदे। वाह। साहेब ध्यान कर लेजो। हाव। धर्म कोनी किदे? मुयेन मट्टी। जीवते जीवतेन बाटी। बाटी। भुलाडी पडजेन वाट वताणु ई गोरमाटीरो धर्म। धर्म र। देखो गोरमाटी काई धर्मेर व्याख्या कर मेले। कर मेले। मुयेन मट्टी। जीवतेन बाटी। मनक्या मरगो संपगो कार्यक्रम। हाव। गोरमाटीर माई केणो। हाव। चलेगो आब, पण जे जीवते छ नी, ओन देखो। ओन देखो। वाह। मुयेन मट्टी जीवतेन बाटी। अन भुलाडी पड ओन वाट दकाणो। ई काम करे कराय गोरमाटी। हा। वाह। ई गोरमाटीरो धर्म। अच्छा। अन करताणी गोरमाटी धर्मेर माई, हा। कुणसी देवी देवतान किम्मत कोनी वेत्ती रे। कोनी। हा। कारण कहा, येर मूळ आत वेत्तो। वेत्तो। ई जे चैतन्य शक्ती जेन तम देव केरे छो नी, ऊ देव तमारो जे मरियामा छ नी, ऊ मरियामार फोटो कटी दिटे छो तम? हा, हा। ई चैतन्य शक्ती आखीती केनी दिसायनी। दिसायनी। आणि दिसायनी करताणी ऊ आपणो चैतन्य शक्तीन जको गोरमाटी भगवान मान मेले। जेन तम देव केरेचो आणि ऊ कती छेनी। वा। आणि करतानी पूजा करतो म्हणा जको तमार सामू करोचो क न करोचो मन मालम छेनी। जन तांडेर माई आकाडी आणि पूजा दी वाते करच। करच। आणि आकाडी पूजा करतो म्हणा जको गोरमाटी काई करच मालम छ, चौकेर माई बकरा काटस। हाव। चौकेर माई बकरा काटना के तो तल्ली, कळजो, आतरे, बुका, हैसे बाजून काढना कच। आणि ये जकोणीन वत काटतानी चारी दिशान चार फेक दस। हाव। आणि ई छ गोरमाटी केणावट की ये धरती ऊपर हम जन्मेन आयचा। हा, ये धरती। वोरो वोन देणू काळेर गरज रच, ई कन्सेप्ट गोरमाटीन पेली वेळेस मांड मेलेच गोरमाटी। वा, वा, वा। कतरा माते वाळ भेटते रे ये। अरे। कारण केरो जुमा, सिंदूरे काटी वसे गोरमाटी। हाव। अन गावेती छेटी गुरुरी धाटी। वा, वा। जगू हिंदू बणो रे तू। न बणजरियो कु हिंदू बणो रे तू। ई अतरा पावरफुल इतिहास रे। कारण केरोज गोरमाटीर माई भजन करता। ए काई मारे नायकेरो साज रे, उर्वाव रे, कती दिसेनी आत। हाव। ऊ कीदो देशे पराज रे, ऊन साब रे, जरा वाटे तोलाच। अन काई दिया पिढीन। करतानीन, हमार सचिन भाऊ सोबत हम जन बोलानी जन म को, सचिन भ्या, तू दोई आंकीती जरी आंधो व्हीसने, तरी भगवान तोन आतरी मोट ताकद दे मेलो छ, तारो DNA गोरमाटीर लोहीती छ, आणि तू दोई आंकी बंद रेर बाद जी नसाब करी छी ने, वा, न्याय दी छी। जी न्याय दी छी ने, वा। आणि तार समोर भले भले वकील जे ढिले पड जावच ने, वा। ई गोरमाटीरो DNA तारेर माय। देख, कतरा लोई पावरफुल छ। ई गोरमाटीरो DNA हेतो करतानी माटी अतरा ताकतेती मांडतो तो। हाव। कारण येन आंकीती देख मेले जाम। आवाजे पर्यंत वळख लेतो तो। समस्या काई छी एरो सोल्युशन एक सेकंदेम केदाळो। अरुण, ये प्रॉब्लेम छ नी, ये हानू ते हानू करा, हानू ते हानू करा, येर ऊपर करा। अरे येर जीवे कैक वेळेस लढ मेलेचा हम महाराष्ट्रेर माय। वा, वा। अन कनाई बी गोरमाटी सारू जर वेळ प्रसंग पडी, धावन आयेवाळो। रात कर, अधरात कर, कनाई सचिन भाऊन फोन किदे, तो सचिन भाऊ कन सोल्युशन रेतो तो। नसाब करेवाळेरो, नायकी करेवाळेरो लोई हेतो रे। हा, वा। ये दनियान पैदा करेवाळेरो तमारो लोई हेतो रे। वा, वा। करतानी ये लोई सारू लोई भळ जाव। हा। आपणो परको जन कळ जाव। हा, ये आपणो परको धुंडेर वात छ। कारण मन वाटच की मार गोरमाटी लोई, ये गोरमाटी वाते केणो काळेर गरज छ। हा। करतानी तमार होड्यांग म मांडेरो प्रयत्न किदो। ये मार वेळ जसे जास्त वेगी तरी तम मन मान्य कर लियो। आणि आंगेर वेळेस कमी दे दिन तरी हरकत छेई, आस करतानी ये म आता थांबतो। वा, वा। जय गोर, जय सेवालाल। सेवालाल। अशोक लक्ष्मण राठोड 20 रुपया, शिवराज राठोड पंचायत समिती सदस्य एर सामुती 100 रुपया, रमेश नामदेव राठोड एर सामुती 100 रुपया, भाऊराव रूपचंद चव्हाण एर सामुती 100 रुपया, प्रल्हाद नाईक देगलूर एर सामुती 200 रुपया, अनिल धनसिंग राठोड अक्कलकोट ये हमारे सगासेणे सामुती सुद्धा 51 रुपया, पेमू काई? पेमू हरिश्चंद्र चव्हाण, बरोबर छे? एनु सामुती 20 रुपया, उत्तम दगडू राठोड एनु सामुती 20 रुपया, नामदेव तोळा एनु सामुती 10 रुपया आणि तातेराव लक्ष्मण चव्हाण एनु सामुती 20 रुपया, कॉम्रेड कैलासवासी माणिक थावरा राठोड एनु सामुती 50 रुपया भेट आई छ। धन्यवाद, धन्यवाद। एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, धन्यवाद सर। 11, 12। खरोखरच विषय हरिभक्त पारायण। आता जे या टाइमे तो थांबेले छ, प्रत्येक हमार तांडेवाळे लोकून विषय मालम छ। आणि असेच विषय चालू केताने या अरुण भ्यान आपणो डॉक्टर रोहन संतराम राठोड ऊ देखील 100 रुपया पारितोषिक दिनो छ, तो स्वतः स्वीकार। वा, धन्यवाद, धन्यवाद डॉक्टर साहेब। करतानी मन मालम छ, ये असे सारी विषय तमार वड्यांग विश्लेषण करणो काळेर गरज वेतो, तरी हमारो सोबती प्रेमी राजू भ्या, एर सारू सेहेन एकदा जोरदार टाळी बजाव, कारण हमार जना ओवडी ते हार वेगी ती तो ई माटी आतानी हमार सोबत साथ दिनो आणि अच्छा पद्धतीती बतायो। कारण मन मालम छे का म यादगिरीन SP साहेबेर कार्यक्रमेन गोतो। कर्नाटकेर माई। आणि साहेब कार्यक्रमेर माई जो हानूच काहीतरी अडचण आवगी तो काही प्रॉब्लेम होगे तो प्रॉब्लेम जातो आहे ना। मग वो कोनी तो वो SP साहेबेर बॅनर फेनर सारी लोक फाडमेले। तू वो महाराजेर नाम ल कोनी, वो महाराज काय कोनी। अब मार काका एक्सपायर हे जाय तू जाणू। असे महाराज लोकूर बी असे कनाई कनाई असे प्रॉब्लेम रच तो आंगेर लोक समजन लेनी। आणि जर मन वाटच एखादी तारीख लेल तो बाकी आपण काय बी प्रॉब्लेम आव जाय महाराज लोक। आपण वत हाजर होणू काळेर गरज रच। नाही तो लोक आपणेन भयानक त्रास दच। कारण तमने प्रेम बी वतराज करच आणि एकणा न गे तो तमार ऊपर नाराजी बी हेवाळेर वतरी संख्या छ। तरी बी असे संकटे मकेला आपण दोहीजण जावा, कार्यक्रम करणू काळेर गरज छ। मॅडम आपणेन अतरा ताकदीत वला मेली छ। सनी हमार खूप दनेर हमार भेट छेनी। नोकरीन लागे हम शिकेन हेपते जनाती वेत्ते। फक्त फोने एक दी वेळेस बोला।